ए रोगहा बेर्रा टूरा हा मोर पातर पातर गोड़ हाथ ला टोर डरिस। हाय रे नैना, हाय रे नैना, हाय रे नैना, हाय रे नैना। दीवाना होगे रे, दीवाना होगे रे, दिल हा तोर दीवाना होगे ना। मोरे बड़की रे परेवना। नवा नवा मया मोला होए। तभो निटोर निटोर के देखत हस। तैं बिकट सुंदर हवस। काय कहे? मैं कहें, तैं अति सुंदर हवस। ऐ, माँ कसम, सही मा? माँ कसम, सही मा, एकदम गोरी नारी, ईमान से। ऐ, आने टुरा मन तो मोला बेंदरी अउ छिपकली कहिथे, तैं कइसे पसंद कर ले मोला? कोन टुरा बतात मोला तोला बेंदरी छिपकली कहिसे, ओकर ऐसी के तैसी। सक जाबे मारे तैं मोला। कोन हे जेन इतना सुंदर टुरी ला छिपकली कहिथे? भारी सुंदर हवस, मिस क्वीन बन जाबे। आज तक कोई मेरा इतना तारीफ नहीं किया है। मोला लागथे कि तोला मोर ले मया होगे। महूँ ल वइसे लागत हे। महूँ ल मया होगे। अचानक से, अचानक से तोला कइसे मया होगे? पहली बार कोनो मोला अतना पसंद करत हे, मोला देख के लागत कि तैं मोला भारी मया करबे। डोकरी खोत ले मया करहूँ, हऊ के? सही म? चल शादी करबो। मोर ददा ल तो पूछन दे। हव चल, आजकल अगोरे वाला कस काबर काम करबो, चल। देख तो बाबू, तोर बर काय लाए हंव गा। का लाए हस बेटी? अउ ए ह कोन हे बेटा? चोरहा साला ह। अरे, इही तोर दमांद हे बाबू। चल, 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 भाग ओती। ये दमांद, ये दमांद बनही मोर। कभू बन नहीं सके हे मोर दमांद। बाबू, हमन एक दूसरे ला अब्बड़ मया करथन अउ दोनों के शादी करना चाहत हन। कोन कहिस तोला मया करे बर? तैं काकर से पूछ के तैं शादी करना चाहत हस? भारी खतरा हवय यार तोर बाबू ह। मोरे सामने तैं मोरे बेइज्जती करथस तैं। बाबू, ये टूरा मोला अब्बड़ मया करथे, मैं शादी एकरे से करहूँ। खामोश! तोर शादी कोई दुश्मन करा करवा दे है, लेकिन एकर करा जीवन भर नहीं करवावां। पर बाबू, मैं हा तोर पर वर नहीं चलय, एकर साथ में शादी नहीं होवय, यानी कि नहीं होवय। अगर एकर गोठ ल त कनिक सुन ले। चल, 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 भाग ओती। कइसे इतना टाइम कर दे? अरे, काय करबे, टाइम हो जाथे। अउ मानिस तोर सनकी बाप ह? नहीं मानिस हे। मैं जानत रहें नहीं मानिस होही तोर बाप ह। महा सनकी हे तोर बाप ह। ए, मोर बाबू के बारे में एक लफ्ज भी नहीं सुना मैं ह। वाह, अब मोला कल ओतना सुनाइस तेकर का? मोर बाबू ला तोर थोथना पसंद नहीं हे, त मैं काय करा? अच्छा, ओकर बेटी के थोथना बहुत सुंदर हवय। बिकट सुंदर हे। अब का करना हे तेला बता। मैं का बताऊँ, तैं बता। तैं निकल अपन रास्ता, मैं अपन रास्ता, ठीक हे? वाह रे, कल तो भारी तैं जियत भर ले नहीं छोड़ंव कहे रहे, आज का होगे तैं अपन रास्ता जा कहिके कहत हस? त का करना, तोर ददा कोनो दुश्मन से शादी करा दे का? फेर तोर करा नहीं, त का करंव मैं? सही कहिस मोर बाप ह, सुखलाल के टूरा टेटकू संग में शादी करहूँ। कोन टेटकू? हाँ, हवय एक झन सुखलाल के टूरा। ओ टूरा फर्जी, ओ टूरा फर्जी संग शादी करबे, तोर बुद्धि सकला गे का? हाँ, मेरे को कोई फर्क नहीं पड़ता। दिखा तो मोबाइल ला। चल हाँ, का करबे? देख त दिन भर न पबजी खेलत रहिथे, कदे कैसे कभी पुलिस से जाना है। अबे मैच खेल जाना रहिस यार, वहाँ भिलौनी। हाँ। जाबो? जाबो। हाँ, हेलो। हाँ, कोन? मैं गोवर्धन के बेटी स्नेहा बोलत हूँ। बाप फर्जी, बेटी महा फर्जी। काबर फोन करे तेला बता मोला। काम रहिस रे, आ थोड़ा बाड़ी में। तो पति मोला फंसा दे रहे। तो पति मारे के प्लान बनाए हस का? नहीं आऊँ मैं। हाँ। अगर तैं नहीं आबे त मैं गाँव वाला मन बता दहां कि तैं बैंक के मैनेजर नो हस, बल्कि उहाँ ला झाड़ू पोछा लगात हस। नहीं, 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 नहीं। रुक, रुक। कोनो झन बताबे, अभी आवत हूँ मैं। हाँ, ये ठीक। दे मोबाइल ला। सही में टूरा ह कोनो बैंक बैंक के मैनेजर ना का? हाँ, एकदम फर्जी हो टूरा ह। सही में? काबर बुलास तेला बता। शादी करना हे। कोन ला? तोला। काकर संग? मोर संग। ये दादा, चल, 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 चल। टूरा गोठ ला कर सुन। मैं जानत रहेंव, ए टूरी मोर फर्जी काम में बुलाए हे कहिके। अरे यार, मोर बात ला सुन ले। नहीं दादा। अबे, एक बार एकर बात ला सुन ले, का कहना चाहत हे तेला? ले बता, का काम हे? हमन एक दूसरे ला अब्बड़ मया करथन, त मोर बाबू ह राजी नइ होथे। मोर शादी कोनो दुश्मन के बेटा के संग करा दहां कहिथे, फेर एकर संग नहीं। सबो ला पता हे कि तोर बाबू अउ मोर बाबू के कभू नइ पटय, एकरे बात ला सम्मान करके। त मान ले, मैं अपन बाबू ला तोर से शादी करे बर कहिहां, त वो तो कभू राजी नइ होय। ओतने टाइम बात ह क्लियर हो जाही। अगर तोर बाबू ह बिहाव करे बर मान गिस त? बाबू, ए बाबू गा। बाबू। हाँ बेटी। ए बाबू गा। का होगे बेटी? मैं वो दिन मंगलू के बेटा ल लेके आए रहेंव ना। हाँ ता। तैं कहे रहे तोर शादी कोनो दुश्मन के संग करा दहां, लेकिन मंगलू के संग नहीं। हाँ ता, कहे तो रहे हंव। हाँ ता तोरे बात ला मैं सम्मान रख के सुखलाल के टूरा टेटकू संग शादी करे बर तैयार हंव। ए टूरा, ए टूरा, डेढ़ फुटिया सन तोर शादी कभू होवन नइ देवंव। तोरे बात ला सम्मान रख के कहत हंव बाबू। अउ तोला आने बात कथंव त नइ मानस, एला त कइसे मान घले? चिल्लात काबर हस बाबू, मैं एकरे संग बिहाव करहूं। बर बिहाव ला तैं ह पुतला पुतली के खेल समझत हस का ओ? जब चाहे तब शादी कर ले। नहीं बाबू, ओ दिन तैं मंगलू संग मना करे रहे, आज टेटकू संग। न तोर शादी ला मैं मंगलू से करंव, न मैं टेटकू से करंव। त काकर से करिहां बाबू, तैं इच्छा बता गा। बस बेटी बस, तैं बहुत बोल डारे, समझे ना? चल भीतरी। तैं भाग बे, चल, चल भाग ओती। कहाँ जावत बेटी? कहीं नहीं बाबू। जा मंगलू ला फोन करके बुला ले, बिहाव बर बात करबो। माँ कसम, सही मा? तुमन आराम से खावा ना यार, खावा, खावा तुमन। हाँ, हेलो। जल्दी आ, बाबू ह तोला बुलात हे। सही मा? हाँ, जल्दी आ। तैं 10 मिनट रुक, 5 मिनट में आत हंव। यार, तुमन आराम से खावा, इधर चिप्स विप्स सालो खावा, मैं जात हंव, ठीक है बे? हाँ, ले, ले, चल। हाँ, हाँ। काका, ए काका, काका, ए काका। ए बेटा, आ, आ, आ। हाँ, बता का। हाँ काका, बता ना। अरे काका नहीं कहे रे, बाबू कह, बाबू। बाबू? काबर गा? वो दिन तैं आए रहे ना, बिहाव के बात करे बर। हाँ, हाँ। त मैं तोला भगा दे रहे हंव। हाँ, हाँ। भारी इंसल्ट करे रहते मोला। ले, ले बेटा, ले बेटा, वो दिन के बात ला भुला जा, मोला माफ कर दे। कल तूने मेरा इतना बेइज्जती किया, मैं तेरी बेटी से शादी कभी नहीं करूंगा। नहीं बेटा, कर ले रे, कर ले। नहीं करां। तैं कर ले बेटा, शादी कर ले रे। तैं नहीं करबे त कोन करही? मोर बेटी ह तोला बहुत पसंद करथे बेटा, कर ले शादी रे, कर ले बिहाव, कर ले। तूने कल मेरी इतना बेइज्जती किया, उसका क्या? बाबू के माइंड अभी ठीक हे, बने बात ह बिगड़ जाही। हाँ, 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 चल ठीक है, रुक 1 मिनट। तुम्हारा समझ नहीं आत ना कि ये डोकरा इतनी जल्दी कैसे मानगे। त चला तुमन। जो दिखता है वो भाई, मैं तुम्हारा पार्टी देता हूँ, फुल खावा पिया, मैं तो सादा आदमी, चिप्स बस ला खाहूँ, ठीक है? चला खाओ। अरे चखना खावा ना। खाओ, खाओ। खाओ, खाओ। भाई मंगलू, तैं एकदम अच्छा आदमी हस भाई, एकदम। तैं मोर ना एकदम खांटी दोस्त हस, पगला। मैं ही नहीं ना, मोर घर ला तोर पूरा नाम कर दहूँ। तैं एक बार बता तोर परेशानी ला हमन ला, जाने, अइसे ठीक कर देबो हम बइठे बइठे जगह। तैं बता हमन ला। अबे, तोर ज्यादा चढ़ गे बे, चल भाई के, चल पिया खा यार, चल जल्दी पिया खाओ एक बार। एक बार तो बता अपन परेशानी ला, का बात हे तेला? अच्छा, ये बात हे। हाँ यार। रुक, ओ साला डोकरा ल मैं अभी बतात हूँ। पियाओ ना यार, पिया ना का? हेलो। कौन? कौन बोलत हे ते छोड़, अउ जो मैं बोलत हँव ते ध्यान दे के सुन ते हा। वो सुखलाल के टूरा टेटकू हा तोर बेटी ल भगवा के लेगने वाला हे। ऐसे कैसे भगा के ले जाही? तैं जानत थोड़ी हस, कब भगवार के लेगही तेला, तोर पूरा गांव बेइज्जती हो जही काका। हाँ। अब तो मैं कइसे करां? तोर बेटी के बिहाव ला काकरो संग ना झटकुन कर डार। ठीक है। हेलो, हेलो, हेलो। ये फोन ला कहाँ रखी? देख बे, तोर काम हो गे, डरात रहे ते हा। वाह भाई वाह, का दिमाग पाए यार, जतना तुमन ला पियाए नहीं, उतना तुम्हारा काम हो भाई। वाह भाई वाह। आ गया, तब रुका 1 मिनट। मया के बोली म तैं फंस डरे हरे। Ready, action. ये दमांद, ये दमांद, ये दमांद बनही मोर, कभू बन नहीं सके हे मोर दमांद। बाबू, हमन एक दूसरे ला अब्बड़ मया करथन अउ दोनों के शादी करना चाहत हन। कब ले तैं एला मया करत हस? कोन तोला बोलिस हे मया करे बर? हाँ, त तोरे बात ला सम्मान रख के मैं ह शुक्ला के टूरा मंगलू। मोर बाप। Ready, action. बोला। एक्शन। सही कहिस मोर बाप ह। हंसा बंद करे। कंटिन्यू। देखा एक बार। Ready, action. सही कहिस मोर बाप ह, सुखलाल के टूरा टेटकू संग मैं। आराम से बोलवा नहीं। तो जय जय छत्तीसगढ़। अबे, अबे, मोला कहाँ छोड़ दे रे? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमार डीडी एंटरटेनमेंट सीजी चैनल ला सब्सक्राइब करिहा, वीडियो ला लाइक करा। कमेंट करो। हाँ, हाँ, कमेंट कर ही बे, राना साहब। अउ बाद में शेयरो कर लिहा, ठीक है? तो जय जोहार, जय।